रस मिलेला हर लई से भेंट होला देखियो बे कौन लई आ गई ये अवधक के नर योगी नारी तो बन के नारी हो धरी धरी अखिया से बारी धरी अखिया से बारी चले मन मारी हो धरी धरी अखिया से बारी चले मन मारी हो संगम में जब चलले तो संगवा में बहुत लोग चलल संगवा में तीनों महतारी तो गुरुनारी हो संगवा में तीनों महतारी तो गुरुनारी हो ये पलक तो हो के सवारी चले मन मारी हो ये पलक तो हो के सवारी चले मन मारी हो सब का भइल हो गोस्वामी तुलसीदास जी लिखले बानी ओकरा का बा तमसा प्रथम ई कुल तो हमने के मुजबानी बानी रामायण वाला तमसा प्रथम दिवस करी बासु दोसर गोमती तीरे निवासु तीर बसी चले बिहाने सिंह बेर पुरुष बनी जब श्रृंगबेरपुर पहुंचल वाले तब उजा निषाद राज देखले पड़े आ कहतर के है राम जी के बोल में भेज के भरत जी राम जी से फिर लड़े जाते रे पूरा गांव में खबर दे दिहले निषाद राज तो दिहले खबर सब हर बिरादर में दिहले खबर सब हर बिरादर में अरे हथवा में लेके हथियार चलले तो हथवा में लेके हथियार चलले चलो हो लोग कमर में कस तलवार चलले लोग कमर में कस तलवार चलले लोग कमर में कस तलवार चलले का भइल हो का भइल लाले लाले आँखी और बड़े बड़े झोंका लाले लाले आँखी और बड़े बड़े झोंका लाले लाले आँखी और बड़े बड़े झोंका छोटा त देहिया बुझाले जैसे बहुआ के गोटा देहिया बुझाले जैसे बहुआ के गोटा लेके महाकाल महाकाल बन चलले लेके महाकाल महाकाल बन चलले तू रही बजा के तैयार चलले लोग कमर में कस तलवार चलले लोग कमर में कस तलवार चलले चले लक्ष्मण जी देखा तर तक कहतर का हो कहतरे भैया ई तो मानी ना ई तो हमनी के बने भेज के फिर लड़े आवता तो कहतर हाय हाय रहुआ अपन काम करी सुने के तो भैया हुकुम दे दोई है आज चिरौरी बा दोसर बाती नजौरी बा एक यही जरा है दो दूसरा धुन में का कहत रहो तो भाई ना हम उदई कसाई
मुदई कसाई है राजपट झपटी बनल बाट कपटी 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 करमाई है कसई है तो भाई ना हम उदई कसई है तो भाई ना हम उदई कसई है तो भाई ना हम उदई कसई है कहत रहो लाज नहीं खगतरी घूमत बस भतरी लाज नहीं खगतरी घूमत बस भतरी लाज नहीं खगतरी घूमत बस भतरी जनता जंगल की लड़ाई मौगई है कसई है तो भाई ना मुदई कसाई है तो भाई ना मुदई कसाई है तो भाई ना मुदई कसाई है लेकिन ओ जाए एगो बूढ़ रहले कहले कि बूढ़ एक कह सगुन बिचारी आ भरत जी मिली है हो नहीं नारारी कहता रे बूढ़ की भरत जी मिले जाते रे राज कुछ ना होई भरत जी जाके मिलत रे कहे से कहने से कुछ बतियो बा का कहता रे भरत जी हो क्या क्या भरत जी देखत रे कियारी हई हमारे राम जी ये स्थिति में रहता रे एक आदमी कहतो बा का कहता हो देखी देखी अरे देखिए भरत जी अरे हऊ देखी छावल पलान तो वही ठैया रहत हो बड़े स्वामीनाथ भैया वही ठैया रहत हो बड़े तसिया संग करुणा निधान वही ठैया रहत हो बड़े करुणा निधान वही ठैया रहत हो बड़े सबका कहते रहो देखते रहे भरत जी तो का देते बस खत्म बा देखते रहे भरत जी पथल पखान भू अरे ऊंच खाल पाई आ देखले बिछावल जब अरे कूस के चटाई तो भोकरी के रोवे छपीटाई भरत जस के बाट भाई भोकरी के रोवे छपीटाई भरत जस के बाट भाई भोकरी के रोवे छपीटाई भरत जस के बाट भाई के बाट भाई भरत जी सोचत रहे
कंचन पलंग पर ये सुतवैया कैसे पर सुतत होई है राम हमर भैया कंचन पलंग पर ये सुतवैया कैसे पर सुतत होई है राम हमर भैया कैसे कसिया हमर माई भरत जस के बाट भाई कैसे कसिया हमर माई भरत जस के बाट भाई लक्ष्मण जी कहता रहे भैया लक्ष्मण जी तो बराबर कहता रहे कि भैया आज हमारा के आर्डर दे देंगे हम हाथ गोड़ तोड़ दे लेकिन कहते रहे राम जी क्या कहते रहे कि बबुआ सोचा तानी नहीं लगाई के अरे तनवा के प्रभु दाई के ए बबुआ सोचा तनी नहिया लगाई के तनवा के प्रभु दाई के उगत सूरज के क्षण भर में उगत सूरज के क्षण भर में भल ही अन्हार मिल जाई धरती अंबर से टकराई मौस पहाड़ उठाई बाकी मदना होई हमारा भरत भाई के तनवा के जाई के बाकी मदना होई हमारा भरत भाई के मनवा के जाई के सबका भइल हो भरत जी राम जी मिल जतलो है हमने के समाप्त कर दे जी किसी माट गइले हो धक छतिया से छतिया माट गइले हो धक छतिया से छतिया अखिया से बहल नयन जल धारा अखिया से बहल नयन जल धारा देख के लगा गइले झरना बेचारा देख के लगा गइले झरना बेचारा बरक के बरोहिनियर सब गइले हो छतिया से छती निपट गइले हो छतिया हो छतिया से एगो तनी हम दू लाइन के खाली को हम हेलो लहरदारी तनी एगो लहर